आप सभी लोगों का स्वागत है हमारे वीडियो में। और आप लोगों के मड़वा में जब भसुर आवत है तब गारी देवल जात है। देहाती गारी गीत कैसे सब लोग गावत है, आप लोगों के सुनावत है। कि खोलत नइखे बकसा के ताला, अरे खोलत नइखे बकसा के ताला, ई बसुरा साला। अरे खोलत नइखे बकसा के ताला, ई बसुरा साला। हमरे मड़उआ आइल चुनरी चोरा के लाइल। अरे हमरे मड़उआ आइल चुनरी चोरा के लाइल। एही से खोलत नइखे ताला, ई भसुरा साला। अरे एही से खोलत नइखे ताला, ई भसुरा साला। खोलत नइखे बकसा के ताला, ई बसुरा साला। अरे सोनरा के घरे अपन दीदी बेची आइल हो। सोनरा के घरवा अपन दीदी बेची आइल हो। एही से मड़वा में ला जाला, ई भसुरा साला। एही से मड़वा में ला जाला, ई भसुरा साला। अरे खोलत नइखे बकसा के ताला, ई भसुरा साला। खोलत नइखे बकसा के ताला, ई भसुरा साला। अरे सोनरा के घरे अपन बुआ बेची आइल हो। पैसा के कारण अपन बुआ बेची आइल हो। एही से दुअरा पर ला जाला, ई बसुरा साला।